सुनी भैया, जो अभी हम गीतिया के गावे जा रहल बानी, गीतिया के पहले हर जगह हम अपना प्रोग्राम में गावत रहनी है। फिर वो गीतिया एल्बम के माध्यम से हम गौले बानी, तो तनी गीतिया के सुनी और सुन के बताई आखिर गीतिया बात तो कैसन बा। जहाँ के भिखारी ठाकुर जहाँ के खेसारी मिश्र महेंद्र फागु महातम तिवारी। जहाँ के भिखारी ठाकुर जहाँ के खेसारी मिश्र महेंद्र फागु महातम तिवारी। जहाँ के मशहूर धुन डफरा हो तोरा जिला के भातार जिला छपरा हो। ना लगौलस के हु गौतम तूफान के गिरी विजेंद्र तपेश्वर चौहान के। जोड़ा ना लगौलस के हु गौतम तूफान के गिरी विजेंद्र तपेश्वर चौहान के। नामी दुनिया में यही जाके खड़ा हो तोरा जिला के भातार जिला छपरा हो। हवा से बोल जनी बड़े बड़े बात के नहीं खे जानत रामा शंकर कमलाकांत के। हवा से बोल जनी बड़े बड़े बात के नहीं खे जानत रामा शंकर कमलाकांत के। महेश प्रदुमन के बात बुझला खड़ा हो तोरा जिला के भातार जिला छपरा हो। जहाँ के भिखारी ठाकुर जहाँ के खेसारी मिश्र महेंद्र फागु महातम तिवारी। जहाँ के भिखारी ठाकुर जहाँ के खेसारी मिश्र महेंद्र फागु महातम तिवारी। जहाँ के मशहूर